राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं हावण महीने री नमी बात कहूँ। तो सा मैं आज हावण महीना री नमी बात कहूँ। और आप महादेव री पूजा करो, महादेव जी रे मिंदर जावो, महादेव जी रा व्रत करो, जणो आ बात जरूर हुणजो। और हमें मैं आ नमी बात महादेव जी री हावण महीने री हरू करूँ। एक नगरी रे में एक डोकरो डोकरी रेवता, एक डोकरो डोकरी रेवता। तो वांरे डोकरा रे एक तो बेटो हेतो और एक ही बेटी हेती। तो बेटो हो नन्नो, बेटी ही मोटी। तो वांरे देखो घर कहणो करतो कोनी, आपरे बड़ी मजूरी करता और खेती बाड़ी करता अन आपरे गुजारो करता। यो करता करता कई यो कि आपरे वे डोकरा डोकरी तो बूढ़ा हेता, और वो डोकरा रे बेटो हो, उनी तबीयत खराब होगी। खराब होगी जणा वो एक गांव रे में एक हेठ रेवतो, तो वो हेंगो ने ब्याजी ना पया देवतो न उधार पया देवतो। तो वे डोकरो डोकरी कई करियो कि वे ही उन हेठ कनो पया लाया। उन कनो पया लाया न आपरे बेटे रे इलाज करावे न करे न रेवे। रेवतो रेवतो कई यो के उने तो कर्जो दूणो न डोडो हेगो, दूणो न डोडो कर्जो हेगो। जणो एक दिन वो हेठ कहूँ करियो के उन्हें घरूं बारे काढ़ दिया के भाई थे दोई बारे निकल जावो, मारे पया देवो तो पाछा थोरे घर में आवो, नीतर ओ घर हमें मारो है, के ओ हेंग मारी होगी, थोरे घर बार जमी जगह, और नीतर मारा पया देवो। तो वा बेटी मजूरी माथे गई थी, जको हिंजियारा घरे आई, के वे डोकरा डोकरी बारे बैठा। डोकरा डोकरी बारे बैठा जण कह्यो के एकदम बात देख परा, अन उन हेठ कने गई, हेठ कने गई के ओ हेठो, ओ कई करियो? के कई करियो? के मारे माँ बापो ने बारे काढ़ दिया, मारे भाई री तबीयत ठीक नी, अर थे ओ कई करियो? तो के भाई देखो, के इतना दिन होगा के कर्जो इतो बढ़ गो थोरे माथे, तो हमें ओ घर बार हेंग मारो हेगो, ओ इण हारू मैं थोने घरूं बारे काढ़िया। जण वा डोकरा री बेटी हाथ जोड़न बोली के हेठो, के एक बार तो मने माफ करो और पसे मैं थोरी पाई पाई नी चुकाऊं तो थे भले बारे काढ़ देजो। जण वो है जको हेठ कई कियो के लो भाई, के एक हफ्ते री बड़े मोहलत देऊं, एक हफ्ते री मोहलत देऊं, अने एक हफ्ते मने मारो कर्जो नी चूक्यो तो मूं बारे काढ़ दूला। के वा ठीक है। वा हेठ आपरे घरे गयो परो, ने पाछा उन्हें कह्यो, वा थोरे घर में जाओ परा। जण वा बेटी है जको उन भाई री तबीयत ठीक नी ही, भाई ने न माँ बाप ने न हेंगो ने लेन पाछी आपरे घर में गई। आपरे घर में गई न वा आपरे बड़ी करे, मजूरी करे, इयो करतो करतो हवण नो महीनो आयो। हवण नो महीनो आयो जणो कुणी महादेव जी री मिंदर में गई, वा उठे प्रार्थना करती जणो वो पुजारी कह्यो, पुजारी कह्यो के बेटा, एक इण नदी रे उण पहाड़ एक महादेव जी रो मिंदर है, उण महादेव जी रे मिंदर जान थू प्रसाद लान थारे माँ बापो ने, थारे भाई ने, हेंगो ने खवाड़े, तो थारे घर में हेंग सुख शांति जावे न थारे कर्जो ही उतर जावे। तो वा छोरी हाथ जोड़न बोली के ओ मैं जाऊं, के हे महादेव, के मने के शक्ति देवो, और मैं उण मिंदर में जान प्रसाद लाऊं। वा घरे गई, घरे जान आपरे माँ बापो ने हेंग भळामण दे, अन माँ बापो ने कह्यो भाई के आज मारे मोड़ो बेगो हो जावे, तो ही थे होस मती करजो। वा पड़ोसियां ने भळामण देन वा गी, वा गी जणो एक जणो उने कोई पड़ोसी हो, वो लई सीधो आदमी हो, वो कह्यो, बेटा, थू एकली उठे किकर जाई, घणा लोग गया जको पाछा ही नी आया। जणो कह्यो, काका, थे होस मती करो, अन मने आशीर्वाद दो, मूं उण मिंदर जान प्रसाद लेन आऊं, महादेव मारी सहायता करी। वा सा वो आशीर्वाद दी डोकरे के वाह बाई थू जा, थने महादेव शक्ति देवे। वा उठों गी, आली गी, आली गी, आली गी, नदी रे किनारे गी। उने मो बैठी किश्ती में, तो वा छोरी है जको गी, तो उनी किश्ती नदी रे आधे ते गी, अन वा एकदम किश्ती बंद होगी। बंद हुई के वा एकदम गंगा मैया ने हाथ जोड़िया के ए गंगा माई, के आप शांत हेवो अने मने मार्ग देवो, ने मने माफ करो, ने मने शक्ति दो। के एकदम उने वा किस्ती पासी हरू हेगी। किस्ती हरू ही ने एकदम उने किस्ती में फूर लायो, अन धके गी के मछली आडी फिरी। मछली आडी फिरी तो वा मछली ने हाथ जोड़िया के ए मछली राणी, मने जावण दे, ने मूं पासी आवती थने ही प्रसाद चढ़ाऊं, महादेव खनूं प्रसाद लेन आऊं। वा यूं करने उने नदी पार होगी, नदी बारे निकलगी, बारे निकलन जावण ढूकी के नाग देवता आडा फिरिया। नाग देवता आडा फिरिया जण नाग देवता ने हाथ जोड़िया के ए नाग देवता, मने रस्तो दो, ने मने महादेव रे मिंदर जावण दो, ने प्रसाद लावण दो, मूं थोने ही प्रसाद चढ़ाऊं। वा छोरी मिंदर में गी, वा मिंदर में जान हाथ जोड़न महादेव जी ने प्रार्थना करी के एकदम महादेव जी प्रगट हे परान उने दर्शन दिया के ए बच्ची बोल, के अटे कोई नी आवे, अन आज थू इण मिंदर आई है, अन बोल के थने मांगे जको ही देवां। जण वा कह्यो के महादेव, आपरे जटा मूं गंगा बेवे, तो गंगा माई कणोई कणोई कई एक उफाण में आवे, जण मारे पूरो गांव डूब जावे। तो आप गंगा माई ने कहीजो के थोड़ी शांत रेवे। जण कह्यो के हाँ बच्ची, के गंगा माई शांत हो जाई। और एक बात है महादेव, के मारे गांव रा हेंग दर्शन हारू तरसो, जको आपरो मिंदर नदी रे उण किनारे मिंदर बणावो। जणो कह्यो, बेटा, तू एक शिला ले जाजे अटूं, और नदी रे उण किनारे मेल देजे, जको महादेव रो मिंदर बण जाई। जण वा कह्यो, महादेव, एक बात आ है के मारे गांव रे में मारा पड़ोसी बीजा दुखी है, जको हेंगो ही मारे हाथे प्रसाद मंगाई है, तो हेंगो ने आप प्रसाद देजो, ने हेंगो रे ही शांति करजो। जण महादेव जी ने पार्वती जी कह्यो के मैं थारी भक्ति हूँ प्रसन्न हाँ, और थे गांव रा हारू प्रार्थना करी, तो थारे नदी रे उण किनारे आ शिला ले जाजे जको मिंदर ही बण जाई, ने आ प्रसाद हेंगो ने दे दीजे, ने हेंग थारे सुख शांति हो जाई, और हेंग थारे घर में सही होई। वा उठो प्रसाद ले ने महादेव जी ने हाथ जोड़, वा उठो निकली, निकली जको पाछा वे नाग देवता आया, उन्हें प्रसाद दे दी और पाछी किश्ती में बैठी और मंसली रानी हामी आई, तो उन मंसली रानी ने प्रसाद दे दी और पाछी नदी रे उण किनारे निकल और ने नदी रे किनारे वो बा शिला मेल दी मिंदर बणण हारू। अने घरे गी, हेंग जणो प्रसाद मंगायो, हेंगो ने प्रसाद दे दियो। जणो हेंगो हाथ जोड़न राजी हिया के बाई, के उठे गियो जको कोई पाछो नी आयो। अने थू सही सलामत पाछी आई, अने महादेव री प्रसादी लेन आई। वा आपरे भाई ने, माँ बापो ने, हेंगो ने प्रसाद दी, हेंग महादेव जी री प्रसाद खाई, हेंगो रे हावळियो। हावळियो ने जड़े न वो हेठ आयो। जड़े वो हेठ आयो जको कहे के बेटा, थू महादेव रे मिंदर जान आई और हेंगो री भलो करियो, तो ले के मने ही प्रसाद दे ने थारो कर्जो माफ हियो। तो महादेव जी बापसी उणे छोरी ने न उआ डोकरा डोकरी ने तूठा जेड़ा सकड़ ने तूठजो और रूठा जेड़ा किने मती रूठजो। तो सा आ मारे महादेव जी री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, पहली बार बात हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।